बेटा। का हे गा? वाह। मैं हा खेत डहन जात हूँ बेटा। हाँ। है ना? हाँ। ते हा घर में रहिबे। कपाट बेड़ी ला खोल खाल के मत जाबे खेले बर। नहीं जाऊँ ना गा। हाँ। हाँ, तो मैं खेत डहन जात बेटा ना। जल्दी आबे हो। अरे, मोर ठेंगा हरे। ठेंगा हाँ, कहाँ है? वो तुम्हारे ठेंगा के। ओ, वो हाँ, मैं भुला जात हूँ गा। मैं आत बेटा ना। आओ। बुद्धू, बुद्धू। या, ते कहाँ छत में चघ गे हस वो? ते हा कइसे हो गे हस बुद्धू? मोला छत में चघ गे हे कि कथस, उल्टा उल्टा दिखत हे। ते हा उल्टा हो गे हस, हा गोड़ ऊपर डहन कर दे हस। अरे हो रे। चल, चल। ए, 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 या, अपन हा उल्टा पुल्टा हो गे हे अउ मोला छत में चघ गे हे कहाथे। मैं योगा करत हूँ वो, योगा। का करत रही ना? योगा वो, योगा। काला कथा देते हैं? बात कहीं के बही, हैं? जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ऊपर डहन टांग देव। आई, मतलब रामदेव बाबा वाले? योगा, योगा। योगा कथे? हाँ। तोला आथे? नहीं जानन बाबा, हम तो कहीं के नहीं जानन ओकर बारे में। हाँ, करना चाहिए वो, ओकर से शरीर स्वस्थ रहथे। अच्छा। बैठ। बैठो। मैं सिखात हूँ तोला। ले। ए, ऐसे बैठ जा, ऐसे पालकी मोड़ ले, हाँ। ऐसे। हाँ। अब ऐसे कर, ऐसे। हाँ, अउ एक ठन नाक ला बंद कर, अब एक ला। अरे सांस ला छोड़ ना। नहीं होय ना। ये पाला कर। नहीं होय। एला मेलम कथे हिलवा। त मोर सन तो नहीं होय ना, मोर नाक बंद हे। अच्छा, सर्दी धर ले का? हाँ, मत कर त। का बा? एक दिन मोर सर्दी धरे रहे वो। अब हिल में करत रहो। हाँ, ऐसे करो, ऐसे करो नहीं, तने नाक में नीचे डोरू फुटू कस निकली अउ बड़े जन फुग्गा फूट गे वो। नाक में नहीं करो ऐसा वाले ला। अच्छा, दूसरा वाले कर। ऐसा वाले। ऐसे गोड़ ला लमा, गोड़ ला लमा अउ सूत जा। हट। सूत जा ना वो। हम भी सूतत रहा। ये वाला नहीं करे। नहीं करूँ बाबा। तो दूसरा वाले बताओ। दूसरा वाले बता। हाँ, तो चल खड़े हो, खड़े वाले बताता हूँ, खड़े वाले। ले जा। ये दे, ऐसे पेट ला देखत रहो। एती आजा, आगू डहन, सामने डहन। हो गया? हाँ, हमर पेट ला देखबे। हाँ। हैं? कैसे कर सकते हैं? पेट ला भीतर डहन खुसेरता हूँ। वो तो नहीं खुसरथे। नहीं खुसरथे वो। हाँ, हाँ। रुक जा, रुक जा, घुमात हूँ। वाह। सही बात है। पेट नहीं घुमाथे। हाँ, हाँ, हाँ। कैसे मोर ह नहीं घूमे कथो, वो रामदेव के कैसे चीज घूमथे गोल गोल वो। अरे। हाँ। या। मैं अतिक जान ले तोला केयर नहीं करत हूँ। वाह, मैं हर बार जान के आगे हूँ बुद्धू, अतिक जान ले तुम्हारे संग गोठियात रहे। हाँ, तो देखे हूँ, हाँ। लेकिन इतना सुंदर आज सज धज के कहाँ चले? गोरी का मोहनी हवे तोर तन मा, ओ कैसे मोहि डारे बई मोरी मन ला। कुछ भी बोलत रहत हस। आज एकदम जोरदार लगत हस गो। भक, ते वैसे मत कहे कर भाई, मोला अच्छा नहीं लगे। अब कहाँ जात हस आज? कहाँ जाबो? तुम्हरे घर तो आन रहे थे। कहाँ तक मैं जानत हूँ ना। हाँ, तो? हाँ, तो कैसे मिले बर आते? हाँ, मिले बर घलो आहूँ। हाँ। अउ नहीं, हाँ। मैं कहत रहेंव। हाँ। प्रेस ला कनिक देतेस कहत रहेंव बुद्धू। कैसे करबे प्रेस ला वो? अउ कपड़ा प्रेस नहीं करहूँ का? या, एला का प्रेस करबे, जोरदार दिखत हे। एला तो रोज पहिनथों ना घर में। हाँ। अभी उनका घर शादी में जाबो ना। हाँ। सांझ कुन बरात ही। अच्छा। त वो नवा वाले कपड़ा ना एकदम चुरमुरा गे बुद्धू। ओला ना प्रेस करहूँ त सांझ कुन पहिनहूँ। हाँ। हाँ। लेकिन नहीं बने वो। का ना? वो प्रेस नहीं बने। का हो गया है? वो प्रेस के तो ओकर पेंदा फूट गए हे। हाँ। हाँ। वो में से चीला रोटी रांधे बर पिसान ला घोर के डालबे नहीं, हाँ। वो नीचे डहन टपकथे। ओहो, मैं तो तोर मारे इतना परेशान हो जात हूँ भाई। कैसे? तो नहीं देना का प्रेस, एक से एक बहाना लगाथस। बहाना नहीं बनात हूँ। मैं जान रहा तो नहीं जो प्रेस की बहाना बनाथस। ये कैसे जान डरथे कथो? सुने बुद्धू। हाँ? प्रेस में ना, हाँ। कपड़ा ला प्रेस करथे, ओमे चीला रोटी थोड़ी ना रांधथे तेमे। तोला तो महूँ जानत हँव। हाँ, त कइसे बेंता फूट जाही कथस? हाँ रे। दिमाग नइ हे एको कन। तो रुक जा, लात हँव। जल्दी लेके आ भाई। अच्छा बहाना बनावत हे बुद्धू के तर के। हाँ। बुद्धू! हाँ? ले ना जल्दी ला। तो खोजत रहे हँव ना। हाँ, बहुत बहाना बनाए सीख गे आजकल में। ये ले। दे। तो जल्दी लाबे। का भाई? बबा खिसियाथे। वाह, तेकरे सेती बहाना बनात हस का? हाँ। मैं जानथँव ना। चल, अब जात हँव मैं। हाँ। अउ ते साथ जाबे नहीं जा? जाबो ना। चल ठीक, जा। वहीं मिलबो। जा। जा ना ते। बिल्कुल जा। बाय बाय। बाय बाय। टाटा। ओके। बाय बाय। बाय बाय। अरे बुद्धू, ए बुद्धू। काय गा? वाह, आ बेटा, ये रहा वो प्रेस लात रे। हैं? प्रेस ले कइसे करबे गा? अरे, प्रेस चलाहूँ, वो बिहाव म जाना हे ना। हाँ, तो जाना था। त जाहूँ नहीं गा, त ये प्रेस करके, ये पहिन के जाहूँ अइसे कहिथँव। ये बने दिखत का पहिनते हैं। वाह, ये हे खेत खार के रे। हाँ। अब एला पहिनहूँ बने दिखहूँ, समधी भेंट करना हे। तो एला का प्रेस करे लगे, बने दिखत हे। अरे, देख ना ये दे, ये डहन गुंजा गे हे, वो डहन गुंजा गे हे, इतने सगा सोदर मन देखे का कही रे। कइसे करो कथों, ये मंगली मांग के लेगे प्रेस ले। नइ हे गा प्रेस। त कहाँ गे रे? लेगे मंगली न। ओ, तोर के रे ना? बहाना बता दे का जइसे कि के? ना हो तो गा। का बहाना मारे? अउ बताए हँव, नी बने मंगलीन प्रेस नी बने वो। हाँ, ओकर पेंदा फूट गे हे, ओमे चीला रोटी रांधे बर घोर के डारबे, त नीचे डहन टूप टूप चुहिथे कहिके। त ओला मैं तावा बर कहे रहेंव रे। वो तो हम का जानन गा। अरे बुद्धू, बुद्धू चलता हूँ हाँ। तो का कहते था? अरे वो दूसरा बहाना नहीं बतातस रे। तो बताए थों गा। अरे, प्रेस के कॉइल हा उड़ गे। हाँ। वो गरम नहीं होथे। हाँ। ओकर वायर हा जल गे। हाँ। त ये बहाना नहीं बताते तोला। तो मैं का जानों, अब कहूँ ही बताहूँ। अब कहीं कुछ लेगे बर रही ना। हाँ। त वो बहाना बना देबे, ठीक हे? ठीक हे। हाँ, ठीक हे बुद्धू। मंगली? हाँ? कहीं नहीं वो। कुछ तो सोचत रहे। नहीं सोचत हँव। आ ये बुद्धू, हाँ? सुन ना। का? बबा कहाँ हे? बबा काबर? लेगे ला हो। वो बबा लेगत नहीं बने वो। आई, का हो गे तेमे? वो बबा के कॉइल उड़ गे वो। हाँ? हैं? कॉइल उड़ गे हे? त? अरे? ओकर चिक्कन वायर मन जर गे। अरे? ए, दतकी बर एक हाथ बाचे हे। हाँ। हाँ, अउ बबा त गरमे नहीं होथे। ओहो। बबा तिड़ी बिड़ी हो गे हे। लेगत नहीं बने।